हेलो गाइज, आप लोग कैसे हो? आप सभी ने सुबह की गुड मॉर्निंग। आज कोई कहवे न भाई करवा चौथ है, परणीजोड़ां ने करवा चौथ री और कंवारां ने आवती दीपावली री घणी न घणी हार्दिक बधाई है भाई। बाइयों, ये आज कोई करवा चौथ करोड़ी वे नी, जकी आज थारे पति देव हूँ लड़ाई मत करजो, ने सोम रो गिफ्ट नी देला मने ठा को। आज तो थारा पति कह दे न कि हाथी उड़तो देख्यो, तो थे कहजो मैं आज लाइट आळे थंबे माथे बैठो दीठो, पण लड़ाई मती करजो, गिफ्ट हूँ सूख जेवलो मने ठा कोन ला। भाई के करवा चौथ रो व्रत राखे जण पति री लंबी उम्र वे, तो पति री लंबी उम्र यूं करवा चौथ राखणे हूँ वे। तो आपे पीपेर मो आटो वे बिन मो सोण मतलब 24 घंटा मो ही रे, आटो बधे तो कोन। अब जीमो भी तो बहुत बीत तो जावे, बधे तो कोन, बधतो वे, इयां उम्र बधती वे दुनिया है भाई, इयां उम्र बधा दे कोन। पति री तो उम्र बधी नी बधी, आपां री घटी मने ठा कोन ला। भूखो मर मर। बीजो मने कांई होतो दीहे न भाई आए। करवा चौथ उम्र बधे न क्यों नी बधे। राम जी री उम्र दे न वटू भेजिया बेमाता। जकी रही भाई। कांई नी होण आळा, मैं तो मारो मों टकड़िया भाई, आज हार पछे कोई करवा चौथ करी न कांई नी करियो। बे बित्ता देख लो। दिखे थाने। और मूंग तो अकेड़ नहीं हैंग उबाई है। मोट मोट अकेड़िया। आधा आधा उबाई। ए सोरिया, मारी बोर लेती है जू। जको भाई, करवा चौथ आली बाइयों ने, थे लड़ाई मत करजो आज की। राजी राखजो। ओंकारे लार ओंकार देणो है। नीणो मने ठा कोन ला। अब आज री खूंटी में भाई, इत्ती देख लो। ये इत्ता हिटिया पड़िया। इत्ती हिटिया पड़ी है भाई, देखो। भाभी ती देख लो। पहला आगे ताली बाजरी खूंटी जकी है, आ पास ताली। थू बोर लायो? काऊ रे? मार लायो बोर? तो भाई, करवा चौथ री घणी न घणी बधाई है सा।